अस्सलाम वालेकुम ज़मारुनो खांदो उम्मीद लरम चे रोग जोड़ बे तसो रोज़ाना ज़ाती मसरूफियात द वजह से फेसबुक इनएक्टिव हूँ और नन तासता दी पैगाम सरा मुखातिब के कम चे द सो रोज़ाना मुसलसल बारानो द वजह मादे ज़मीन द डेर गरीबाना नो हल को कोरोना खराब शवी दी डेर वर्ता नुकसान मिलाव शवे दे डेर जंदुनो तली दी नो जो हल को दपारा आग महरमीन दपारा जो दुआ मगफिरत वारम वर्सरा दागा टोला खानदान दपारा द सबर दुआ को دا وقت چې دا بهر چا باندې راتلی شي د وخت پته نه لګي نو زما تاسو ټول رونو خوانو ته عمده یو التجا ده چې تاسو چې څونه کولی شئ د خاندانو مدد وکړئ زما ورسره د حکومت ته درخواست دی چې پورا سروے دی وکړی شي او چې څونه خلکو ته څه چې نقصان شوی دی چې هغه معاوضه میلاو شي په اند کې زه بس الله ته دعا کوم چې موږ ټول د مصیبتونو نه او آفتونو نه دې بچ ساتي آمین ډېره مننه خداحافظ